ता जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ता आप मन देखत हा मोर चैनल देवेन सीजी व्लॉग ला। ता संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमन आए हन पनारी। का करे आए हन पनारी? घूमे बर। ता संगवारी हो, आप मन ला आगे तक लेके जात हन, आप मन ला अभी बताबो। अच्छा। बहुत ही अच्छा खूबसूरत झरना। ता व्लॉग में आगू तक बने रहिहा। चला फिर मिलते हैं। तोर मया के धार म गोरी। ता संगवारी हो, देख सकत हा आप मन, हमन पहाड़ के ऊपर में आ गए हवन, अभी नीचे उतरना है बहुत दूर। ता संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हा, हम पूरा भीग चुके हैं, इतना ज्यादा बारिश होथे, आप मन देख सकत हा। ता संगवारी हो, रील वगैरह बनाबो का रुके रहने कर खास हमन। मैं नहीं मानता। लेकिन का करिए कर, नेटवर्क वगैरह कुछ आते नहीं है संगवारी हो। देख सकत हा, मोबाइल वगैरह भी पन्ना में बांध के रखे हैं। ता ठीक है संगवारी हो, आप मन व्लॉग में आगू तक बने रहिहा, आप मन ला बहुत ही ज्यादा मजा आने वाला है, आप मन ला बहुत ही अच्छा जगह दिखाने वाला है आप मन ला। भैया थोड़ा बता तो पहले का। जय जोहार संगवारी मन। ता संगवारी हो, थोड़ा देर और ओकर बाद हमन के मंजिल में पहुंच जाबो। ता संगवारी हो, थोड़ा सा और आगे बढ़े, बने रहा। चला फिर। ता संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमन वो जगह में आ गए हन। संगवारी हो, बहुत बड़े झरना है, आप मन ला वो झरना दिखात हो। ता आओ संगवारी हो, आप मन दिन खिले मोर राती बने बस तोर नाव से। दिल ह कहे बंदेरी मोर हाथ थाम ले। दिल ह कहे बंदेरी। आप मन देख सकत हा। ता संगवारी, आप मन देख सकत हा। पंचधारी। झरना है। पंचधारी बोलथे ना। आप मन भी अगर आना चाहत हा संगवारी, तो आप मन आ सकत हा। देख सकत हा, कितना मस्त झरना है। अभी हमन नहाबो संगवारी हो, देख सकत हा। जय जोहार संगवारी मन, देख सकत हा झरना। आप मन भी आके एंजॉय कर सकत हा यहाँ। ता संगवारी हो, अतना मस्त झरना में हमन तो जोशी जोश में कूद गए, लेकिन हमन के एंड्रॉइड फोन है संगवारी हो, पूरा डेड हो गए, खत्म, चालू भी नहीं होते संगवारी हो। अब बनवा के देखबो अगर बन जाता, फिर जाना तो संगवारी हो, ए मोबाइल है तो। ता ठीक है संगवारी हो, अब हमन निकलत हन घर तरफ, ता आप मन ला भी रास्ता में अउ कुछ कुछ दिखाबो, ता फिर लगे रहो व्लॉग में, तब तक के लिए। ता संगवारी हो, आप मन देख सकत हा, फाइनली हमन पहाड़ के ऊपर आ गए हन। ता संगवारी हो, यहाँ नेटवर्क वगैरह के बहुत ज्यादा इशू है, और संगवारी हो, मोबाइल भी थोड़ा डेड हो गइस हे, अब पानी वगैरह घुस के संगवारी हो। ता ठीक संगवारी हो, मोबाइल हमन के चार्जिंग भी नहीं है, तो आगे तो वीडियो नहीं बना सकन। और संगवारी हो, हमन के कॉमेडी वीडियो भी बहुत दिन हो गए नहीं बन पाए, तेकर लिए मैं आप मन से क्षमा मांगना चाहत हूँ। ता ठीक संगवारी, आप मन चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रखिए, हमन के जल्द ही कॉमेडी वीडियो आने वाला है। ता फिर मिलत हन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।